ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಇವತ್ತು ಪುಷ್ಯ ನಕ್ಷತ್ರದ ಭಾನುವಾರ ಮತ್ತು ಇವತ್ತು ಅಷ್ಟಮಿ ತಿಥಿಯೂ ಬಂದಿದೆ. ಇಂತಹ ಭಾನುವಾರ ತುಂಬಾ ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಬರ್ತದೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಶ್ರೀರಾಮದೇವರ ಒಂದು ಅಪರೂಪದ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ಶ್ರೀ ರಾಘವಾಷ್ಟಕ ಮಂತ್ರ. ರಾಘವ ಅನ್ನುವುದು ಶ್ರೀರಾಮದೇವರ ಹಲವಾರು ಹೆಸರುಗಳಲ್ಲಿ ಒಂದು. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಈ ಭಾನುವಾರ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ ಸರ್ವದೇವರ ಮಂತ್ರ ಕೇಳಿದ ಫಲ ಸಿಗ್ತದೆ. ಅಪಾರ ಪುಣ್ಯ ಫಲ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಪಾಪಗಳು ನಾಶವಾಗಿ ಹೋಗುತ್ತವೆ. ಕಲಿಕಲ್ಮಶ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ. ಮಾನಸಿಕ ಶಾಂತಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಬಡತನ ನಿವಾರಣೆಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಸಕಲ ಕಷ್ಟಗಳು ನಾಶವಾಗುತ್ತವೆ. ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಅಂಗ್ರಿಯುಗ ಅನ್ನುವ ಪದ ಬಂದಿದೆ. ಅಂಗ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಕಾಲು ಮತ್ತು ಯುಗ ಅಂದ್ರೆ 2. ಅಂಗ್ರಿಯುಗ ಅಂದ್ರೆ 2 ಕಾಲುಗಳು ಅಂತ ಅರ್ಥ. ಹಾಗಾಗಿ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವಾಗ ಶ್ರೀರಾಮದೇವರ 2 ಕಾಲುಗಳನ್ನು ನೆನಪಿಸಿಕೊಳ್ಳಿ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಷಣ್ಮುಖ ದೇವರಿಗೆ ಎಷ್ಟು ಮುಖಗಳಿವೆ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ 6. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಶೈಲಜಾ ಪ್ರಸಾದ್. ಶೈಲಜಾ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ರಾಘವ ಅನ್ನುವ ಹೆಸರು ಯಾವ ಕುಲದಿಂದ ಬಂದಿರುವುದು? ಎ ರಘುಕುಲ, ಬಿ ಕುರುವಂಶ, ಸಿ ವಸುವಂಶ, ಡಿ ಸೋಮವಂಶ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ರಾಘವಾಷ್ಟಕ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ರಾಘವಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ. ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀರಜಾನನಮಂಬುಜಾಂಘ್ರಿಯುಗಂ ಹರಿಂ ಭುವನಾಶ್ರಯಂ ದೇವಕಾರ್ಯ ವಿಚಕ್ಷಣಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ರಾಘವ ಕುಂಜರಂ. ಓಂ ಶ್ರೀ ರಾಘವಾಯ ನಮಃ. ನೀರಜಾನನಮಂಬುಜಾಂಘ್ರಿಯುಗಂ ಹರಿಂ ಭುವನಾಶ್ರಯಂ ದೇವಕಾರ್ಯ ವಿಚಕ್ಷಣಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ರಾಘವ ಕುಂಜರಂ. ಓಂ ಶ್ರೀ ರಾಘವಾಯ ನಮಃ. ನೀರಜಾನನಮಂಬುಜಾಂಘ್ರಿಯುಗಂ ಹರಿಂ ಭುವನಾಶ್ರಯಂ ದೇವಕಾರ್ಯ ವಿಚಕ್ಷಣಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ರಾಘವ ಕುಂಜರಂ. ಓಂ ಶ್ರೀ ರಾಘವಾಯ ನಮಃ. ನೀರಜಾನನಮಂಬುಜಾಂಘ್ರಿಯುಗಂ ಹರಿಂ ಭುವನಾಶ್ರಯಂ ದೇವಕಾರ್ಯ ವಿಚಕ್ಷಣಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ರಾಘವ ಕುಂಜರಂ. ಓಂ ಶ್ರೀ ರಾಘವಾಯ ನಮಃ. ನೀರಜಾನನಮಂಬುಜಾಂಘ್ರಿಯುಗಂ ಹರಿಂ ಭುವನಾಶ್ರಯಂ ದೇವಕಾರ್ಯ ವಿಚಕ್ಷಣಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ರಾಘವ ಕುಂಜರಂ. ಓಂ ಶ್ರೀ ರಾಘವಾಯ ನಮಃ. ನೀರಜಾನನಮಂಬುಜಾಂಘ್ರಿಯುಗಂ ಹರಿಂ ಭುವನಾಶ್ರಯಂ ದೇವಕಾರ್ಯ ವಿಚಕ್ಷಣಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ರಾಘವ ಕುಂಜರಂ. ಓಂ ಶ್ರೀ ರಾಘವಾಯ ನಮಃ. ನೀರಜಾನನಮಂಬುಜಾಂಘ್ರಿಯುಗಂ ಹರಿಂ ಭುವನಾಶ್ರಯಂ ದೇವಕಾರ್ಯ ವಿಚಕ್ಷಣಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ರಾಘವ ಕುಂಜರಂ. ಓಂ ಶ್ರೀ ರಾಘವಾಯ ನಮಃ. ನೀರಜಾನನಮಂಬುಜಾಂಘ್ರಿಯುಗಂ ಹರಿಂ ಭುವನಾಶ್ರಯಂ ದೇವಕಾರ್ಯ ವಿಚಕ್ಷಣಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ರಾಘವ ಕುಂಜರಂ. ಓಂ ಶ್ರೀ ರಾಘವಾಯ ನಮಃ. ನೀರಜಾನನಮಂಬುಜಾಂಘ್ರಿಯುಗಂ ಹರಿಂ ಭುವನಾಶ್ರಯಂ ದೇವಕಾರ್ಯ ವಿಚಕ್ಷಣಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ರಾಘವ ಕುಂಜರಂ. ಓಂ ಶ್ರೀ ರಾಘವಾಯ ನಮಃ. ನೀರಜಾನನಮಂಬುಜಾಂಘ್ರಿಯುಗಂ ಹರಿಂ ಭುವನಾಶ್ರಯಂ ದೇವಕಾರ್ಯ ವಿಚಕ್ಷಣಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ರಾಘವ ಕುಂಜರಂ. ಓಂ ಶ್ರೀ ರಾಘವಾಯ ನಮಃ.
नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं
देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्
ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः।
नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं
देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्
ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः। नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम्। ॐ श्रीराघवाय नमः।